दोस्तों ड्रामा सीरियल दुलाब दुलाब जी हिकु वॾी ख़ुशख़बरी अची चुकी आहे। दोस्तों तव्हां सोचे रहिया आहियो त कहिड़ी एपिसोड में राजन ऐं मुराद वारनि जो ठाह थींदो ऐं कहिड़े एपिसोड में उहो एपिसोड कॾहिं ईंदो अॼु, ऐं उहा बि तव्हांखे अपडेट ॾींदासीं। छा दुलाब ड्रामे जो टाइमिंग सफ़ा चेंज थी चुकी आहे, बंदि थियण वारो आहे, इहा बि अपडेट ॾींदासीं। ऐं दुलाब जी वॾी ख़ुशख़बरी तव्हां सां शेयर कंदासीं। हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा ऐं शाहिद खोसो विलाग यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब लाइक ऐं शेयर ज़रूरु कंदा। दोस्तों तव्हां सोचे रहिया हूंदव त दुलाब ड्रामे जो टाइम एतिरो पोइ छो थी वियो आहे। दोस्तों हिकु त शो हली रहिया आहिनि जमालो वारनि जा, इन जे करे दुलाब ड्रामे जो टाइम पोइ 8-9 ते वञी पुॻो आहे। ऐं ॿियो त होॾो वीरन जी बस्ती 7 वॻे स्टार्ट कयो वेंदो, तमामु जल्द उन जो टाइम 7:15 उन जो रखियो वियो आहे। ऐं दोस्तों दुलाब ड्रामो बंदि न थींदो। तव्हां सोचे रहिया हूंदो एॾो लेट हले थो, मतिलबु बंदि करनि, बंदि कोन थींदो। 100 ते पूरो करे पोइ इन खे ख़तमु कंदा ऐं टेंशन न वठो। ऐं कहिड़ी एपिसोड में ठाह थींदो राजन ऐं मुराद वारनि जो, दोस्तों उहो 3 स्पेल में न थींदो, 4थे स्पेल में जेको आख़िरी स्पेल आहे उन में इन्हनि जो ठाह कराईंदो मंसूर ख़ान। इन ॿिन्ही धुरनि खे भाकुर पाराईंदो ऐं ॿिन्ही खे ठाहे छॾींदो। ऐं शाहनवाज़ ख़ान किनो मुंहुं करे वेही रहंदो हिकु पासे, ऐं उन जा जेको आहे न कमकार ते मेड़नि जी पाणी फिरी वियो भाॼी में, अहिड़े हिसाब सां उन सां हशर थियण वारो आहे। असांखे ॾींदा इजाज़त, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा शाहिद खोसो विलाग यूट्यूब चैनल खे, ऐं बेल आइकन खे ऑल ते करे छॾींदा, ऐं टिकटॉक आईडी खे बि फॉलो, पेज खे फॉलो कंदा। अल्लाह हाफ़िज़।